सां मिलणो आहे। अरे बाबा तू मूंखे कोन थो सुञाणी? साईं सुञाणा थो पर छा? सर साहब मना कयो आहे त नंढी बेगम साहब जे रिश्तेदार खे अंदरि अचणु न ॾियो। अरे बाबा मां शहरयार जो सारो आहियां ऐं उन नाते सां ही मुंहिंजी न्याणी जो घर आहे। तू शहरयार खे ॿुधाए त बैरिस्टर बरकत साहब आया। बिलाल अचण ॾियोन। आराम सां मथे बाहि लगी आ, तूफान आयो आ, पुलिस आई आ, छा थियो आ जो तेजी सही रही? अंकल मम्मी पापा आया आहिनि। अम्मी अबू आहिनि? आया आहिनि त पोइ छा थी पियो? सॉरी कमाल। पापा अस्सलाम वालेकुम। शायद कैसे? बैरिस्टर साहब धीअ लाइ छा वठी आया हो? मिठाई आंदी है। मिठाई? कहिड़ी खुशीअ में? अदा असां शादी खां पोइ न्याणी जे घर पहिरें दफ़ो आया आहियूं। ख़ाली हथ कीअं ईंदासीं? इहा त असांजी रस्म आहे। वॾी वाहियात ऐं फरसूदा रस्म आई आहे तव्हांजी। बैरिस्टर साहब तव्हां जहिड़ो पढ़ियल लिखियल माण्हू बि इन्हनि जाइलाना रस्मुनि ते अञा अमल करे थो। अफ़सोस आहे मूंखे तव्हां ते। बैरिस्टर साहब असांजे घर में रोज़ मिठाई ईंदी आहे, तंहिंजे करे महिरबानी करे या वेंदे वक़्तु पंहिंजी मिठाई खयूं वञिजो साण। छोकिरी तोखे त ज़ेबू सां गॾु पार्टी में वञिणो हो न? हाँ अंकल वञिणो त आहे पर मम्मी पापा आया आहिनि। आया आहिनि त पोइ छा थी पियो? घर में खोड़ सतरा मुलाज़िम आहिनि, को न को मानी टिकी खाराए छॾींदुनि। तुंहिंजो ज़ेबूअ सां वञणु लाज़मी आहे। बाक़ी रहिया तुंहिंजो पीउ ऐं मां पिया रोज़ ईंदा, कॾहिं कोन था वञनि पिया। तव्हां बि उन वक़्तु आया हो जंहिं वक़्तु असां वञी रहिया आहियूं। जेकॾहिं इंतज़ारु करे सघो त करे वठिजो, पर असांखे अचण में देरि थी वेंदी। हलिया महविश। इम्पोर्टेंट मीटिंग आहे, सो मां बि वञा थो पियो। हीअ रही तव्हांजी मिठाई ऐं इहो आहे रस्म। मानी टिकी खाई करे पोइ जॾहिं वञो त हीअ पाण सां साण खई वञिजो। बिलाल महिमाननि खे बाबा चांहि पाणी पीआर। वॾा के बदतमीज़ इंसान आहे। मां वसीम जी ॻाल्हि खे रिजेक्ट करे छॾियो। असल वञण खां पोइ ख़बर पई त हीअ त थर्ड क्लास माण्हू आहे। अलाए त महविश छा ॾिठो जो राज़ी थी वई? मां बि त महविश जे करे राज़ी थियुसि। बरकत हाणे छा थींदो? उन्हनि त असांजी बचड़ी खे क़ैद करे रखियो आहे। मूंखे पाण सम्झ में नथो अचे त हिन इहो रवैयो असां सां रखियो छो आहे। मूंखे लॻे थो त महविश जो सहुरो असां खां पलांद वठी रहियो आहे। हा मूंखे बि इहो थो लॻे। जॾहिं खां मूं खां केस खसियो आहे त हुनखे उहा ॻाल्हि अञा दिलि में वेठी आहे। मूंखे त हैरत महविश थी अचे, हुन बि कुझु कोन चयो। उहा वेचारी छा थी करे सघे? इहो त चई पई सघे न त मुंहिंजा माउ पीउ आया आहिनि, मां छो वञा? शहनाज़ सम्झण जी कोशिशि कर। पंहिंजे ससु सहुरे जे ॾाढो इनकार कीअं थी करे सघे? बरकत ईअं बि त न थींदो आहे। असां पंहिंजी धीउ सां मिलण हलिया हुआसीं न, ॼण उन्हनि जे घर मानी खाइण हलिया हुआसीं, जो असांखे मुलाज़िमनि जे हवाले करे पाण घर मां निकिता हलिया विया। चांहि त ठाहे वठ। लॻे थो मुंहिंजो ब्लड प्रेशर हाई थी वियो आहे ऐं ब्लड प्रेशर जी टेबलेट बि खणी वठ। अच्छा तव्हां टेंशन न वठो, मां हींअर ई टेबलेट बि खणी थी अचां, चांहि बि ठाहे थी अचां। प्लीज़ रिलैक्स। अंकल शहाब तो हाणे सिधो सं दुश्मनीअ ते लही आयो आहे।
अलाए कहिड़ो पलांद वठी रहियो आहे। मम्मी ऐं अबू अलाए छा सोची रहिया हूंदा। तो जनाब कंहिंखे कई थी वञी कॉल? पापा खे। घर में? शहरियार अॼु त तुंहिंजे पापा हद करे छॾी। छा थियो आहे? एतिरनि ॾींहंनि खां पोइ मम्मी पापा मूंसां मिलण आया हुया ऐं उन्हनि जी इंसल्ट करे उन्हनि खे घरां कढी छॾियो। छो? इन ॻाल्हि जो जवाब त उहे ई ॾेई सघनि था। मूंखे ज़बरदस्ती आंटी सां गॾु मोकिले छॾियनि, पाण बि हलिया विया, मूंखे मम्मी ऐं पापा सां ॻाल्हाइण बि न ॾिननि। अच्छा शेरी, आख़िर तुंहिंजो पापा ईअं छो करे रहियो आहे? छा सम्झी रहियो आहे? असां ॿिन्ही पीउ पुटनि खे विढ़ाइण जो सिलसिलो बंदि कर। ऐं हा, पंहिंजे लहजे ऐं रवैये में सुधारो आण। असांजे घर जूं औरतूं मर्दनि जे साम्हूं ईअं न आहिनि ॻाल्हाईंदियूं। मूंखे त तुंहिंजे पढ़े लिखे हुजण ते शक थी रहियो आहे। शहरियार, पंहिंजी ज़ाल खे सम्झाए छॾ त तुंहिंजे ऐं मुंहिंजे विच में इख़्तिलाफ़ पैदा करण जी कोशिश न करे, न त इन जो नतीजो ॾाढो गहरो निकिरंदो। रिलैक्स जान, रिलैक्स। मां तोखे अॻे में ॿुधाए चुको आहियां, बाबा साईं अना परस्त ज़रूरु आहे पर दिलि जो तमामु सुठो आहे। ॿुधायो आहे न मां। रही ॻाल्हि अंकल बरकत ऐं आंटीअ जी, जेकर तूं हुननि सां ॻाल्हाए नथी सघीं त का ॻाल्हि न आहे, असां हुननि वटि मिलण था। दैट्स इट। पहिरियों पंहिंजे पीउ खां परमिशन त वठि, छो त तोखे हर शइ लाइ परमिशन जी ज़रूरत आहे। अड़े यार, हाणे हिन ॻाल्हि में परमिशन वठूं असां? परमिशन वठण जी कहिड़ी ॻाल्हि? तूं तयारु थी? हाणे था हलूं आंटी। श्योर? हाँ श्योर। कॾहिं न सम्झो बाबा खे। मुंहिंजा कपिड़ा प्रेस करे छॾ। ज़ेबुन साहब, हाणे मूंखे बि आहिस्ते आहिस्ते पंहिंजे इंसल्ट जो बदिले वठण जो मौक़ो मिले पियो। बाबा साईं, मां ई महवेश जे घर हिन जे अबूअ सां मिलण था वञा। छो? कहिड़ी ख़ुशीअ में? घणा ॾींहं थिया आहिनि बाबा साईं, पाण में मिलिया न आहे। हाणे त मिलिया हुया, बल्कि अॼु ई हिक ॿिए खे ॾिठो तो। वरी छा 2 कलाकनि में हिक ॿिए जे लाइ सिक फाटी पई अथनि? हा, पर जी गुंजाइश न आहे। बल्कि मां हाणे ई तोरे ISP इहो ॿुधाइण जे लाइ त इटली डेलीगेशन सां मां अॼु ई मीटिंग तय करे आयो आहियां। बस 15 मिंटनि जे अंदरि हलूं था पिया। बाबा साईं, अॼु की मीटिंग तव्हां अटेंड कई? व्हाट नॉनसेंस? बिजनेस तोखे संभालणो आहे, मीटिंग मां अटेंड कयां? कनो खोली ॿुधी छॾ, अॼु की मीटिंग तूं कंडक्ट कंदे, मां सिर्फ़ तुंहिंजे गाइडेंस लाइ उते मौजूदु हूंदुसि। महवेश, तूं ईअं कर, ड्राइवर सां ॾिनो। छा तूं मुलाज़िम सां गॾु वाइफ खे मोकिले रहियो आहीं? बाबा साईं, मां कुझु बि ॿुधण लाइ तयारु न आहियां। सुभाणे वञी तूं पंहिंजी ज़ाल सां गॾु पंहिंजे सावरनि मां थी अचिजांइ। हा, हींअर केर बि न वेंदो। आई ॻाल्हि सम्झ में? तूं वञ, जल्दी में तयारु थी अच। हरी अप। घुमण जे लाइ बसि सावरनि जे घर थो वञा। बरकत, मां चवां थी त अॼु तूं पाण वञी शहरियार सां ॻाल्हाए। शहरियार सां ॻाल्हाए छा कंदुसि? यकीनन हू पीउ चहिरो मजबूर हूंदो। त पोइ शहरियार जे पीउ सां ॻाल्हाए त आख़िर उन्हनि अहिड़ो असां सां बर्ताव छो शुरू कयो आहे? आख़िर असांजो ॾोह कहिड़ो आहे? असां पंहिंजी धीउ ॾिनी, इहो ॾोह आहे? मुंहिंजा ख्वाब पूरनि थियण जो वक़्तु अची वियो आहे। कीअं भला? हीउ ॾिसो अख़बार में जॉब्स आयूं आहिनि दुबई जे लाइ। तव्हां त मूंखे फालतू सम्झी हर वक़्तु टोकूं कंदा हुयो, पर तव्हांजी नज़र में हीउ फालतू छोकिरो
अन क़रीब वॾे बंगले ऐं हिकु गाड़ी जो मालिक थियण वारो आहे। अलाह करे ईअं थी पए पर पर छा मासड़, अरे बाबा अहिड़ियूं नौकरियूं अहल माण्हू खे मिलंदियूं आहे। मां तव्हांखे ना अहल थो लॻा, मुंहिंजी बि त सिविल में डिप्लोमा थियल आहे। 3rd क्लास में। मासड़ तव्हां सीधी सी मुंहिंजी इंसल्ट करे रहिया आहियो। अरे बाबा मां इंसल्ट न तोखे सम्झाए रहियो आहियां। अहिड़ियूं नौकरियूं पैसे खां सवाइ सिफ़ारिश खां सवाइ न आहिनि मिलंदियूं। मासड़ इन जे करे ई त मां तव्हां वटि आयो आहियां। पुट मां कहिड़ो मिनिस्टर आहियां जो मुंहिंजी सिफ़ारिश तोखे न करिणी? मासड़ जेकॾहिं कज़न महवेश जो हस्बैंड शहरियार मुंहिंजी सिफ़ारिश करे पोइ मूंखे जॉब मिली सघे थी। हा उहे वॾा माण्हू आहिनि, उन्हनि जो दुबई में कारोबार बि आहे, जे हू चाहिनि त करे सघनि था। पर मासड़ पर वरी छा? बाबा हू असां सां मिलण लाइ तयारु न आहिनि। जेके असां सां मिलण लाइ तयारु न आहिनि त उहे असांजे लाइ नौकिरी जी सिफ़ारिश कीअं कंदा? तोड़े जो असांजी न्याणी बि हुनजे घर में आहे। हा मासड़ इहा ॻाल्हि त आहे, पर मां वरी बि वेंदुसि कज़न महवेश जी मार्फत सां। बल्कि मुंहिंजो ख़्यालु आहे हाणे ई हुनखे कॉल करे ॿुधायांसि थो। शिट, छा थियो? महवेश जो नंबर बंदि आहे छा? न मासड़ मुंहिंजो बैलेंस ख़तमु थी वियो आहे हमेशह वांगुरु। तव्हां पंहिंजे नंबर ते कॉल कयोसि। शहरियार में कहिड़ो कमु आहे तुंहिंजो? कज़न ही ॾिस अख़बार में दुबई जी जॉब लाइ एड आयो आहे। हल अञा ॿाहिरि वञी कमाइण जो भूत कोन लथो अथई? हा कज़न इहो भूत ॾाढो ॾींघो हूंदो आहे, हीअं एतिरो आसानी सां न आहे लहंदो। ऐं मुंहिंजो इहो ख़्वाबु हाणे त तूं ई पूरो करे सघीं थी। मां कीअं? कज़न तव्हां पंहिंजे हस्बैंड खे सिफ़ारिश कयो मुंहिंजे लाइ, ऐं मां ॿुधो आहे त तव्हांजे हस्बैंड जो ॿाहिरि बिज़नेस बि आहे दुबई में। कज़न प्लीज़ तव्हां सचाई कयो। जेकॾहिं तव्हां चाहियो न त मुंहिंजा इहे ख़्वाब पूरा थी सघनि था। शादी त तव्हां पंहिंजी पसंदि ते कई, पर मुंहिंजी हीउ ख़्वाब त तव्हां पूरो करे सघो था न। ओके बाबा ओके, शहरियार खे अचण ॾे। शहरियार अस्सलाम वालेकुम बा। शहरियार ही वसीम मुंहिंजो कज़न। सुञाणा थो पर हीअ हिते तोसां गॾु? शहरियार वसीम तव्हां सां मिलण आयो आहे। अच्छा, मिलण मूंसां आयो पर वेठो तव्हां सां, राइट? शहरियार कज़न आहे मुंहिंजो। त पोइ मां छा कयां? जेकॾहिं हिनखे मुंहं में कोई कमु आहे त हीउ मुंहिंजो ऑफिस अचे, हिते छा जे लाइ आयो? शहरियार बाप को वॾो कमु न हुयो, मूंखे नंढड़ी सिफ़ारिश कराइणी हुई कज़न खां, हिन करे हिते आयो आहियां। सिफ़ारिश करण जी का बि ज़रूरत न आहे। जेकॾहिं मुंहिंजे हथ में हूंदो त मां हुनखे उअं ई कंदुमि, पर हिते न, ऑफिस में। हिते नेक्स्ट टाइम कोई सिफ़ारिश करण जे लाइ हिते न अचिजो। दैट्स इट। तव्हां कहिड़ी ॿोली सम्झंदा आहियो? तोखे अॻ में बि मना कयो न त हिते न ईंदो कर। आख़िर तव्हांखे ॻाल्हि सम्झ में छो नथी अचे? ही मुंहिंजो घर आहे, कुझु जुमा बाज़ार न आहे। जेॾी महिल तव्हांजी दिलि करे हलिया अचो। अंकल हो कज़न महवेश इहो ॿुधी ॿुधी मुंहिंजा कन पची पिया आहिनि। ख़बर आहे मूंखे तुंहिंजी कज़न आहे महवेश, पर शादीअ खां अॻ में हाणे हुनजी शादी थी चुकी आहे। उहा असांजे घर जी हाणे इज़त बणिजी चुकी आहे। महिरबानी करे
आईंदा हेॾे अचण जी कोशिशि न कजांइ। अंकल एक्चुअली मां हींअर कज़न महविश सां न प्रभा शेरियार सां मिलण आयो हुयुसि। शहरियार सां? इन में वरी तुंहिंजो कहिड़ो कमु पियो आहे? अंकल एक्चुअली मूंखे सिफारिश कराइणी हुई। सिफारिश कराई? छाजी सिफारिश? अंकल हू दुबई में जॉब जे लाइ। अच्छा त हाणे मुड़ुसु दुबई थो वञणु चाहे? जी अंकल, मूंखे दुबई वञण जो ॾाढो शौक़ु आहे। नंढपण खां ई मां सोचींदो हुउसि त मां वॾो थी दुबई में कमाईंदुसि। सम्झी वियुमि त तव्हां पंहिंजी छोकिरी शहरियार खे छो ॾिनी हुई? लालच में त जीअं शहरियार तव्हांजे कमु अची सघे। न न अंकल, अहिड़ी त ॻाल्हि न आहे। ॻाल्हि आहे, छड़ो तूं मञी कोन थो। अंकल मां हलां? मूं तोखे कहिड़ा रसा विझी करे रोके वरितो आहे? हल वञ। ठीकु आहे। पर ॿुध जी विराज, मानो तो मूंखे चङो थो लॻे। छा नालो आहे तुंहिंजो? अंकल वसीम। जेकॾहिं तुंहिंजी इहा मां ख़्वाहिश पूरी कयां त पोइ? कहिड़ी ख़्वाहिश अंकल? इहा ई ॿाहिरि वञी कमाइण वारी। जेकॾहिं तूं चाहीं त तोखे दुबई त छा, लंडन, स्विट्जरलैंड, ऑस्ट्रेलिया, अमेरिका, जिते चाहीं मां तोखे सेट करे सघां थो। सची अंकल? हा, आख़िरकार तूं मुंहिंजे नुंहुं जो रिश्तेदार आहीं। तुंहिंजो मामूली कमु असां छा नथा करे सघूं? अंकल पोइ त मां सॼी ज़िंदगी तव्हांजो शुक्रगुज़ार रहंदुसि। त पोइ तोखे मुंहिंजो हिकिड़ो कमु करणो पवंदो। कमु? कहिड़ो कमु अंकल? इहो तोखे मां सुभाणे ॿुधाईंदुसि। तूं मुंहिंजो कमु कर, मां तुंहिंजो कमु कंदुसि। तव्हांजो हुकुम खपे अंकल। तव्हां सिर्फ़ु हिन नाचीज़ खे हुकुम करे त ॾिसो। ठीकु आहे, सुभाणे तूं मूंसां अची मिल, पोइ तोखे मां कमु बि ॿुधाईंदुसि। तुंहिंजो वरी हिन छोकिरे में कहिड़ो कमु फाथो आहे? सेबू, छोकिरो वॾे कम जो आहे। हाणे ॾिसजांइ त बैरिस्टर बरकत खे कीअं थो मां टांडा ॾियां। हुन मूंखे कमज़ोर सम्झियो, हाणे हुनखे ख़बर पवंदी त मां केतिरो ताक़तवर ज़हरीलो